राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, देख, जितनी बार सत्संग हो तो शांति से बैठ के सुने। जो सतगुरु का हुक्म होगा, वो बोल्या जाएगा। ऐतवार का दिन सै, यह सोचा भाई, शब्द बाणी हो ज्या, सारे भाइयां के दर्शन मेले हो ज्या, तो सत्संग तो यो है सै अपना। सारे भाइयां का देख, 2-4 मिनट आपां नै मालिक की चर्चा मिल जे है, भंडारे में सेवा करने तमन टेम मिल जे है। नी जिंदगी में सब दिन, सारी जिंदगी करदे करदे चले जावांगे, अपना हाथ कुछ नहीं आओगा। यो कर्म करके जाओगे नी, यो थारे जुगा जुगा काम आओगा, कोई किसका कोनी आया। जिन भी यो कर्म करया था नी, उनके आज गीत गाए जा सै। के कर्म करया था? यो सत्संग में आए थे। जो इन्नू कह दे नी, जप तप तीर्थ व्रत, वा टेम न्यारी थी। यो एक कलयुग का टेम एक इसा है, इसमें हमें कर्म करांगे। कर्म ए नाम सै, कर्म ए प्रधान सै। जिन जिन भी आए थे जो संसार में, उन्हें यो कर्म करया था। कर्म आपां नै भी करना, आजादी मिल रही सही। कर्म किसा करां हां, बेरा सै। जो कणक बोगा वो कणक ए काटेगा, नू सोच लियो, इतना भी फर्क कोनी आवे। मालिक कदे किसे नै नू सोचो, द्वेष, फर्क राख के न किसे नै कम दे दे, किसे नै ज्यादा दे दे, ना कोनी दे। मालिक तो जिसा करया सै तू इसा ही ले लेगा। कर्म किसा करया सै, इसे हमन भाई बंध कुटुंब परिवार मिल्या सै, इसे रिश्तेदार मिले सै, इसा भाई बंध सै नी, यो अपना सारा कर्म सै। कर्म ए तो आ रह्या सै यो। इसनू कह दे, मन्नै दुख सै, तकलीफ सै, क्यों सै? तेरे कर्म ते, पिछले कर्म सै, ईब भोगण लाग रहे सां। अर ईब के करांगे, ओए भोगांगे आगे भी। जो भी आया था नी संसार में, वो कर्म भूमि सै, इसमें कर्म करया था। देवी देवते सैं और सैं, वो कर्म नहीं कर सकते। माणस चोळा बहुत मुश्किलां तै मिले सै, यो कर्म करण की खातर मिले सै। इब नू कह दे, हमें नाम ले लिया, नाम लेके के करया? इस नाम की कमाई कर, यो नाम सै के, इसका बेरा पाड़। इसका बेरा जिद पाड़ेगा, तै इस कानी चालेगा। चालदे कोनी हमें, अगर चालांगे नी, दुख तकलीफ नहीं होगी? दुख तकलीफ तो आवगी। किसनै कोनी आई? यो राम का नाम सै नी, क्यों कह दिया महाराज जी भी कह्या सै, कड़वा नाम कुनेन है, डरता है बीमार। इस कानी चालेगा नहीं तो डरेगा। यो कड़वा सै, क्यों? कुनेन की गोली कड़वी हो सै। यो नाम भी एक इसा सै, कड़वा सै, लिया कोन जा, वो सारा सौदा मीठा सै। फिर एक करके भी ले भी लेगा नी कोई, फिर उसका बुखार नहीं चढ़ेगा। क्यों कोन चढ़े बुखार? तीनों ताप सै नी, ये उतर जाएंगे। कोई रजोगुणी सै, कोई तमोगुणी सै, कोई सतोगुणी सै। इन तै भी परा दे देगा तन्नै सतगुरु। चिंता, फिकर, भय, ये हमन मारे सैं। ये मारे क्यों सैं? हमें इस नाम का प्रयोग कोनी कर रहे। नाम का प्रयोग करेगा, जितने नाम का पता लागण लाग जाएगा, ये इंसान, यो तो तेरा सारा कर्म था। तू घबरावे कोनी गा, क्यों घबरावे सै? किस तै घबरावे सै? इन म्हारे कर्मां तै घबरावां, नाम नै तो जाणे कोनी। म्हारे में यो बिपता क्यों आई, घबरावांगे हमें। फिर तू घबरावे कोनी गा, तन्नै पता लग गया, सतगुरु तन्नै भेद दे दिया। घबराइए ना, रस्ते के में यो मार्ग में खड्डे आओगे। खड्डे किस चीज के सैं? म्हारे ये झाड़ झखाड़ किस चीज के सैं? यो म्हारे कर्मां के सैं। इन तै लिकड़ जेगा, इसी बात नहीं सै, सदाए झाड़ रहोगे, खड्डे रहोगे, नहीं। एक दिन रोड भी आओगा। रात से तो दिन लिकड़ेगा, सदा सदी न्यू कोनी रहवै, दुख से तो सुख भी कोनी आवैगा, नहीं, यो एक दिन लिकड़ जीगा। आज का दिन से यो टल गया, तड़के का बेरा नी किसा लिकड़ेगा। भरोसा विश्वास ना डिगण दिए किस पर, सतगुरु पर। वो पक्का राखिए तू, यो तेरे झमेला से नी, सारा एक दिन परा हट जेगा, जितना पता लागण लाग जेगा तेरा। यो सारा कर्मा का खेल था, ये इंसान तेने तो भरम में पड़्या था। भरम सही होए, म्हारे इब न्यू कह दे, काल, काल के सामने काल भी हमेशा और दयाल भी हमेशा। क्यों म्हारे विचार नीचे से तो काल में सामने, अर ऊंचे विचार चले जाएंगे तो तू है दयाल हो जाएगा। तेरे विचार से नहीं, ये ढीले हैं। म्हारे पर मनै कोनी गा, क्यों कोनी मनै? कोई भी आ संसार में, उन्हें करके दिखाया से, सतगुरु तन्नै ऊपर उठाओगा। अरे तू कर देगा, उन्होंने कस मेरे पर मनै कोनी। अरे मनै क्यों कोनी? जो भी आया था उनका देख, वो किस चीज के बने थे? वो इंसान थे, हाड था, चाम था, खून था, वही तो था। वही तेरे में से, वही माँ बाप तन्नै मिले थे, वही उननै मिले थे, वही इसी जगह में पैदा होए थे। देख ले, वाल्मीकि किसी जगह में पैदा होया था। देख, अर संग किसा मिल्या, देख, थोड़ा सा संग मिल्या ऋषिया का, ओए पलट गया। भील था, माणस मार के झाड़ा लिया करता, पहले लिया भी कोनी करता। बताओ, वो इंसान तो था। सत्संग तन्नै पलट देगा, पलट देगा। भरोसा विश्वास सतगुरु पर होगा कि हमें सतगुरु का वचन मानांगे। वचन मानेगा तो तकलीफ होगी। तब तकलीफ किस चीज की से? हमारे कर्मा की से, हमारे भरम की से। भरम हट जेगा तो तेरा भय भाग जेगा। भय से हमारे, हमें कुकर करांगे, नहीं कर देगा। फिर तू देखिए, डटना पड़ेगा तन्नै। डट द्यानी तेरे पसीना होगा। किस चीज का? हमारे संसार का भय से। हमन फलाना न्यू कहेगा, ढिकड़ा न्यू कहेगा, कहन दे, इनका तो यो ही काम से। तेरा काम सतगुरु बताया के था तन्नै, क्यों आया था इस संसार में, के करना आया था? तैं यू काम करना आया था। अरे इंसान देख, बड़े बड़े आए थे, उन पर धन के था? यो धन था, राम के नाम का धन, जिस पर भी इकट्ठा होया, ओए मालो माल थे, नहीं तो चाहे कितने कोठी, बंगले, कार, कितने भी कर लियो, ना तो किसी का साथ जाने, ना जाएंगे, ना जावर तो इतनी कौन छोड़ा है रे? जागा तेरा कर्म कर्योड़ा। ओ कर्म करण की जुगती बताई किन? सतगुरु बताई। हमें क्यों बैठे जाड़े? न्यू बताओ, या जुगती किन बताई? सतगुरु बताई। यो भरम म्हारा कुकर भाज्या? सतगुरु बताया। जिद हमने इस चीज का बेरा पटिया, सत्संग सै के, सत का संग कर लेगा नी, उसती सत्संग का बेरा पटेगा। सत्संग तै सत्संग ही तो सै। तू यो है काम करण आया था, यो ही कर लिया, क्यों जाग गया तैं? सुत्या पड़्या भरम की नींद में। सतगुरु कानी सुत्ते सां, हमें संसार कानी तो जाग दे सां। मड़ा सा झटका लाग जाओ, जिद हमन वो आए चीज याद रह सै। अरे तेरा झटका जमाए कोन लागदा, तैं एक बारी माणस चोला मिल्या सै, यो तो 100 साल लगा ले, 100 साल तैं जीऊगा, फेर रह, फेर अंधेरी आओगी, बेरा नी कोसी कोसी जोनिया में जाओगा, फेर इसमें कर्म कर जेगा, कोसी जोनी में जाइए, कर्म तने देखिए पीछा नहीं छोड़ेगा। इब जिस तरह एक कुत्ता सै, कारा में चाले सै, आछे उसके नौकर चाकर सै, 1-1 लाख रुपये तो डॉक्टर ले सै नौकरी के, उनके ऊपर रहने का सै तो एक कुत्ता है। फिर कुत्ता के सै, उन कर्म करे थे, पुण्य करया था, वो पुण्य का स्वर्ग सै उसका। देख, उस जोनी में भी चलेगा तो भी स्वर्ग में सै। खान पान था इंसान ने भी कोनी मिला, वो कुत्ता खा सै। एक एक उसके ऊपर डॉक्टर रहा, नौकर रहे। देख, पशुआ का भी विचार देख ले, जो कर्म करेगा पशु का, उसका भी नाम होगा। कोई नौकर सै 9 करोड़ का झोटा सै, 2 करोड़ का सै, ये लाख का सै, ये बताओ, अर वो झोटा काट डाल दिया जा सै। क्यों? उसकी कीमत क्यों सै? उन्होंने उसे कर्म करे थे। इसा उसका रूप बन गया, इसा संसार का म्ह रुक्का पड़ गया। झोटा तो वो भी सै, झोटा वो भी था। देखो, एक तो खाटड़ियां नै दिया जा सै, एक गद्या के ऊपर सो सै, खान पान नै भी के मिले सै, देख लो। कर्म की बात है, पशु जूनी में जाओगे तो भी टल जाओगे, फिर सतगुरु की शरण में चल्या जाएगा, पशु जूनी में नहीं जाणा पड़ेगा। यो कर्म का भोग तो उनमें क्यों भोगैं सैं वो? उननै सतगुरु नहीं मिल्या, नहीं उस जूनी में नहीं जाणा पड़े रे। क्यों या रेख पर ऊपर मेख सतगुरु या ही मारै सै। ए इंसान, तन्नै कर्म भोगण कोनी, इन जूनियां में जाणा पड़ेगा। सतगुरु मिल जाएगा, यो ताप काटै सै थारा। इब रोग बीमारी की खातर हमें रुक्के मारां सां, मेरे पै यो दुख क्यों होया? अरे तेरे दुख का तो तन्नै बेरा ए कोनी, तेरे दुख के पड़ रह्या सै। बेरा नी कितने जुग बीत गए तन्नै आंदे आंदे, बेरा नी कड़ै किस किस जगह गए सां हमें। फिर ओ रोग सै नी, ओ काटेगा सतगुरु। फिर जिसकै भी लड़ पकड़ ली नी, वा लड़ पकड़े राखियो, छोड़ियो ना। इसमें फंदे पड़ेंगे नी, के काल महाराज फंदे गेरेगा, एक तै लिकड़ोगे, दूसरा त्यार पाओगा। फंदे पै फंदा पड़्या सै, फिर एक दिन फंद्यां नै सार्यां नै तोड़ देगा अर तेरा मार्ग खुलदा जागा। देखिए, खुलदा जागा। सतगुरु राजी जिद होगा, कदे न्यू सोच द्यो, सतगुरु नै हमें राजी कर ल्यां, पैर दबवाओगे, अणे तै राजी होगा। नोट चढ़ाणे तै के जरूरत सै उन्नै नोटां की, सब किमें नोट तन्नै देण आ रहे सैं तो। उन पर भक्ति का धन सै, भक्ति का धन क्यों नहीं खरीद ल्यो? वो मिलेगा प्रेम तै, पीसा तै नहीं मिलेगा। जो भी आया था उन्हें प्रेम में बिक गए, जणे जणे का हथियार ठा के देख ल्यो। जिन प्रेम करया था, प्रेम मिलेगा। नाम सै के नाम एक प्रेम सै। सतगुरु प्रेम में बिक देगा। जणे जणे का देख ल्यो, उनका काम करया था, वो क्यों काम करया था? वो प्रेम के मारे थे, वो इसके बस थे, उन्हें के थे, उन्हें का काम करे थे। दुख तकलीफ पड़ेगी तो करेगा उसका काम कौन है? वो सतगुरु करेगा। उसका करेगा जो उनका हो गया, उनका तो करेगा। नहीं, संसार में भाई बंध कुटुंब कबीले का हमें गंपी राखी सै, हमें न्यू कोनी कहंदे, यो छोड़ द्यो, इनमें प्रेम तै रहो। किसे नै मन ना द्यो, मन देवांगे तो हमारे में दुख पड़ेगा। अर तो हमें देख लियो, घर बार तै बतला के देख लियो, थोड़ा सा कह के देख लियो, जा कर दे तो। अर सतगुरु के प्यारे होंगे, उसती तू किमें कह दिए, वो मत तन्नै सौदा काढ के ल्या देगा, जिद की जिद ल्या देगा। क्यों? ओ सै अपना, वो सै हमारा परिवार। यो परिवार नकली सै, यो धोखा सै। इसमें हमें लूटे जाण ला रहे सां, इसमें लूटे जाण ला रहे। यो कोनी, यो तो एक संबर का फूल सै। यूं कह दिया, मारी चूंत रूई निकस्याई, पाछे मुंडी मार मार के ना, फिर पिछताओ सै, फिर रो सै इंसान। तेरे में खून सै इतने तेरे सारे लागू सैं। तेरे में खून नहीं रहेगा, तन्नै खाट के ऊपर एक पासे गेरेंगे, न्यू कह देंगे, इसकी रांद भी कोनी कटदी, सदा ऐसे दिया सै ये तो। क्यों? तेरे तै मतलब लिकड़ लिया, मतलब का संसार सै। सतगुरु नै तेरे तै मतलब के सै? तेरे तै मतलब सै, ताकि यो जीव दुखी सै लिकड़ जे, यो मतलब सै। वो तेरे के लेंगे, या बता, तन मन धन न्यू कह दे, वो सारा ही सौदा तेरा सै, तू उन्हें का के करिए देख। अच्छा, घर में परिवार में रहिए, बच्चा में उनका मानिए यो। हैं, उनका मानेगा तो तन्नै किमें चीज होगी तो दुख कोनी होगा। तेरा तो सै कोनी, जो सै वो सतगुरु का सै, फिर दुख हटेगा, नहीं तन्नै दुख आओगा। क्यों? हमें सुख का लालसा चाहवां सां, सुख इस संसार में सै ही कोनी। किसे नै भी दे ल्यो, राजा महाराजे सैं, उननै भी के सुख सै? उननै भी सुख कोनी। दूसरे देश नै दाबणा चाहोगा वो, चाहे किसे नै देख ले, दूसरे नै परिवार में देख लिए, माड़ा सा ऊपरा नै उठणा चाहोगा, धन आळा सै उसती दाबणा चाहोगा, यो तो तेरे तै ऊपरा नै उठा सै। सतगुरु एक इसा सै म्हारा हिमायती, आप तै ऊंचा सतगुरु भी करणा चाहोगा, ताकि मेरा शिष्य नीचा नहीं रह जे। किसका शिष्य सै यो? हैं, संसार में बढ़ेगा, फिर किसका कुहाओगा? किसका कुहाओगा? लाज किसकै लागेगी? उनकै लागेगी, हाँसी नहीं होण देंगे। उनका होगा, जिद कोनी होण दे, हमें होए किसके रहे सां, देख ल्यो। तो 2-4 मिनट बुलवाओ सै तो सतगुरु बुलवाओ सै। ईब ले ल्यो प्रसाद सबको। राधा स्वामी।